जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं गे रहे हूँ बाजार। मैं बाजार गे रहे हूँ संगवारी हो, फिलहाल मैं सब्जी ले बर गे रहे हूँ। तो सब्जी आज का रेट है, मैं आप मन ला बतलात हूँ। टमाटर रहिस हे संगवारी हो 40 रुपए किलो, जो कि मैं लाए हूँ। ये जितना सारा आप मन ला दिखते होही, 2.5-3 किलो टमाटर है संगवारी हो, तो येला लाए हूँ, ठीक है। ओकर बाद में 10 के मिर्चा लाए हूँ, ओकर बाद लाए हूँ बरबट्टी, दिखला, बरबट्टी दिखला ना, ये लाए हूँ 40 रुपए के, ये लाए हूँ 40 के, ये 30 रुपए के पत्ता गोभी है। और कुमड़ा भी 25 लगे हे संगवारी हो, मोला तो 25 रुपया के हरे। गोभी लाए हूँ, गोभी हरे कितना के, 10 रुपया पाव, आधा किलो के 20 रुपया। और सेमी लाए हूँ, जो सेमी के रेट रहिस हे 10 रुपया पाव रहिस हे, लेकिन मैं एक पाव ले हूँ एला। और मूली लाए हूँ, 1 किलो लाए हूँ एला, ये कितना, 20 रुपया किलो में। भिंडी लाए हूँ, एला 40 रुपया किलो लाए हूँ। केला लेके आए हूँ, केला, अरे अरे, चितरी केला हरे संगवारी हो, ये थोड़ा नरम रहिथे, इसलिए गिर गे। अदरक लेके आए हूँ मैं हा 20 रुपया के। देखो संगवारी हो, 20 रुपया के नया अदरक हरे तो अच्छा देहे, ठीक है। मैं वैसे जय जोहार संगवारी मन ला, जो चैनल में नए हो सब्सक्राइब कर दो संगवारी हो। अभी के लिए बाय बाय।